प्रधानमंत्री मोदी होरें विकास बाद्धे दे मौके पैदा करने लेई माली सेवाएं दी समर्थ बधाने बारै बजट बाद दे वेबिनार गी कीता संबोधित। सरकार परतक्ख ते अपरतक्ख रूप कन्नै रोजगार पैदा करने दी ठोस नीति बनाने उप्पर करा करदी ऐ कम्म, आखेआ प्रधानमंत्री होरें। लेफ्टिनेंट गवर्नर होरें पंजमें जन औषधि दिवस समारोहें गी कीता संबोधित, आखेआ प्रदेश सरकार लोकें दी बेहतरी लेई सेह्त क्षेत्र गी बना करदी ऐ मजबूत। ते रंगें दा त्यौहार होली जम्मू प्रांता च मनाया गेआ खुशी ते उत्साह दे कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें गी भेंट कीतियां शुभकामनां। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। ते सभनें कशा पैह्ले दूरदर्शन दे दर्शकें गी होली दी मती-मती मुबारक। ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे माली शमूलियत कन्नै जुड़ी दी सरकार दी नीतियें कन्नै करोड़ां लोकें गी औपचारिक माली सरिस्ते दा हिस्सा बनाया गेआ ऐ। मोदी होरें विकास दे मौके पैदा करने लेई माली सेवाएं दी कुशलता बधाने उप्पर बजट दे बाद वेबिनार गी संबोधित करदे होई आखेआ जे सरकार ने 20 लक्ख करोड़ रपेऽ थमां मते दा मुद्रा कर्ज देइयै करोड़ें नौजवानें दी आसें मेदें गी पूरा करने च मदाद कीती ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ली बारी 40 लक्ख थमां बद्ध रेह्ड़ी पटरी आह्लें गी पीएम स्वनिधि योजना राहें बैंकें थमां मदाद मिली ऐ। मोदी होरें आखेआ जे माली शमूलियत तैह्त करोड़ां लोकें गी सहायता होई ऐ ते अमृतकाल दे बजट ने भारत दे विकास आस्तै पूरे पराते माली खेतर लेई इक खाका त्यार कीता ऐ। 40 लाख से ज्यादा रेहड़ी पटरी वाले छोटे दुकानदारों को पहली बार बैंकों से मदद मिलनी संभव हुई है। स्मॉल एंटरप्राइज तक तेजी से पहुंचाने के लिए भी प्रोसेस को री-इंजीनियर करना बहुत जरूरी है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार लगातार हिम्मत आह्ली गैईं चुक्का करदी ऐ ते नीतिगत फैसले लै करदी ऐ, जिंदा नजरिया बड़ा स्पष्ट ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे भारत जेह्ड़ा 10-12 ब'रे पैह्ले डुब्बने दी कगार उप्पर हा, हून इक सनैह्रे मौके आह्ली थाह्र बनी गेआ ऐ। उ'नें आखेआ जे देशा च इसलै विश्वास भरोचा तेजियै कन्नै बधा करदी अर्थव्यवस्था आह्ला सरिस्ता ऐ, जेह्ड़ा पूरी दुनिया गी आपूर्ति श्रृंखला दा म्हत्तवै आह्ला हिस्सा ऐ। की तरह क्वेश्चन मार्क की जगह विश्वास ने ले ली है और चर्चा के अंत वाले समय में भी क्वेश्चन मार्क की जगह अपेक्षा ने ले ली है। आज भारत को वैश्विक अर्थव्यवस्था का ब्राइट स्पॉट कहा जा रहा है। भारत आज जी20 की प्रेसिडेंसी का दायित्व भी उठा रहा है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार मुल्खा च सिद्धे ते परोक्ष रूप कन्नै रोजगार पैदा करने दी ठोस नीति उप्पर कम्म करा करदी ऐ। कल गुजरात दे गांधीनगर च लोआए गेदे रोजगार मेले च दित्ते गेदे अपने वीडियो संदेश च प्रधानमंत्री होरें नौजवानें गी रोजगार हासल करवाने बारै सरकार दी प्रतिबद्धता गी परतियै पक्का कीता। उ'नें आखेआ जे सरकार निर्माण, विनिर्माण ते विकास प्रोजेक्टें च रोजगार पैदा करने ते स्वयं रोजगार गी बढ़ावा देने उप्पर ध्यान केंद्रित करा करदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे भारत तौले गै निर्माण दा मुक्ख केंद्र बनी जाग ते साढ़े नौजवान नमीं निर्माण क्रांति दी अगुवाई करङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें प्रधानमंत्री भारती जन औषधि परियोजना तैह्त अज्ज जीएमसी जम्मू च लोआए गेदे पंजमें जन औषधि दिवस गी वर्चुअल ढंगा कन्नै संबोधित कीता। इस मौके उप्पर जन औषधि कन्नै सरबंधत लोकें गी दिवस दी मुबारकबाद दिंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें लोकें च जैविक दवाइयें दी लोकप्रिय बनाने ते प्रधानमंत्री जन औषधि परियोजना गी प्रदेश दी सभनें थाह्रें तोड़ी पजाने लेई किट्ठे होइयै कम्म करने उप्पर बल दित्ता। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे मार्गदर्शन च प्रदेश सरकार लोकें दी बेहतरी गी यकीनी बनाने लेई सेह्त क्षेत्र गी मजबूत बनाने लेई कम्म करा करदी ऐ। एह् आखदे होई जे साढ़ी सारें कोला बड्डी ताकत लोकें दी सेह्त ऐ, लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रदेश च सेह्त व्यवस्था दे ढांचे गी मजबूत बनाने गी लेइयै 350 आधुनिक सेह्त ढांचे कायम कीते जा करदे न। उ'नें आखेआ जे जन औषधि केंद्रें उप्पर हासल सस्ती दवाइयें कन्नै पूरे मुल्खै दे लोकें गी पैसे दी बचत होई ऐ। श्री सिन्हा होरें दस्सेआ जे जम्मू कश्मीर च कायम 227 जन औषधि केंद्रें उप्पर हर ध्याड़े तकरीबन 32,000 दवाइयां लेन औंदे न ते उंदी सरकार एह् कोशश करा करदी ऐ जे अमृतकाल दौरान हर जिले च 75 जन औषधि केंद्र कायम कीते जान। रामबन जिले च बी अज्ज जन औषधि दिवस मनाया गेआ। इस मौके उप्पर जागरूकता कैंप लाइयै लोकें गी जन औषधि केंद्रें थमां दवाइयां खरीदने लेई प्रेरित कीता गेआ। एह्दे अलावा कैंप च लोकें दा डाक्टरी मुआयना करियै प्रभावत लोकें गी मुफ्त दवाइयां दित्तियां गेइयां। रामबन जिले च जिला अस्पताल दे बनिहाल ते उपजिला अस्पताल च जन औषधि केंद्र कायम कीते जाई चुके दे न। ये बाहर की दवाई नहीं है। आज के दिन हम जहां जहां हमारे कैंप्स लगे हुए हैं, वहां पर लोगों को फ्री मेडिसिन्स डिस्ट्रीब्यूट की जा रही है और हमारी नॉन कम्युनिकेबल डिजीज के तहत में स्क्रीनिंग भी की जाती है। जिन लोगों से ये अनुग्रह करूंगा, वो ये दवाइयाँ ले ले जो जन औषधि केंद्र में मिलती है। ये अच्छी दवाइयाँ हैं और काफ़ी सस्ते रेटों पर मिलती है। रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें घोशणा कीती ऐ जे बैंक दी तरफा दा 75 डिजिटल विलेज प्रोग्राम शुरू कीता जाग, तां जे मुल्खा च 75 ग्राएं च जागरूकता राहें लोकें, मकामी उद्यमियें, कारोबारियें गी डिजिटल लेन-देन लेई प्रेरित कीता जा। एह्दे लेई हर पेमेंट डिजिटल प्रक्रिया शुरू करदे होई श्री दास होरें आखेआ जे स्वतंत्रता दे 75 ब'रे मनाने दे सरबंधै च पेमेंट सिस्टम ऑपरेटर एह्दे लेई 75 ग्राएं गी अपनाइयै उ'नेंगी डिजिटल पेमेंट ग्रां च तब्दील करङन। श्री दास होरें आखेआ जे एह्दे लेई हर ग्रां च दो कैंप लोआए जाङन। भारती जनता पार्टी ने अज्ज कांग्रेस नेता राहुल गांधी उप्पर लंदन च दित्ते गेदे अपने भाशन राहें भारत दे लोकवाद, सियासत, संसद, न्यायिक व्यवस्था ते रणनीतिक सुरक्षा दा अपमान करने दा इल्जाम लाया ऐ। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्ल करदे होई पार्टी प्रवक्ता रवि शंकर प्रसाद होरें इल्जाम लाया जे जिसलै मुल्खा च लोक उ'नेंगी नेईं सुना करदे न, तां ओह् विदेश जाइयै आखा करदे न जे भारत च लोकतंत्र खतरे च ऐ। श्री गांधी हुंदे आसेआ कथित तौर उप्पर दित्ते गेदे इस बयान गी उ'नें गैर जिम्मेदाराना दस्सेआ, जेह्दे च श्री गांधी होरें उंदे मुजब अमरीका ते यूरोप गी भारत च लोकवाद ब्हाल करने लेई दखल देने आस्तै आखेआ। भाजपा प्रवक्ता होरें इल्जाम लाया जे कांग्रेस नेता ने भारत दे उस जनमत आह्लिये विशे गी, भावना गी ठेस पजाने दा जतन कीता ऐ, जेह्दे तैह्त कुसै बी विदेशी मुल्ख गी भारत दे अंदरूनी मामलें च दखल नेईं देना लोड़चदा। श्री प्रसाद होरें कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ते सीनियर पार्टी नेता सोनिया गांधी होरें गी आखेआ जे ओह् अपनी स्थिति स्पष्ट करन ते केह् भला ओह् श्री गांधी हुंदे बयान दा समर्थन करदे न। संयुक्त राष्ट्र च भारत दी राजदूत रुचिरा कंबोज होरें आखेआ जे नमां भारत महिलाएं ते कुड़ियें दे लाह् आस्तै आधुनिक टेक्नोलाजी दा प्रयोग करियै अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे एह् प्रधानमंत्री हुंदे नजरिये गी ध्याना च रक्खियै होआ करदा ऐ, जि'नें बार-बार आखेआ जे महिलां छड़ियां घरै दियां गै नेईं, बल्के राष्ट्र दियां निर्माता न। कंबोज होरें अग्गें आखेआ जे भारत महिलाएं दे विकास थमां महिलाएं दी अगुवाई च होआ 'रदे विकास च तब्दील होआ करदा ऐ ते एह् बदलाव G20 दी अध्यक्षता च दित्ती जाने आह्ली तरजीह च लब्भा 'रदा ऐ। उ'नें आखेआ जे असेंगी भविक्ख आस्तै त्यार रौह्ने लेई महिलाएं गी फैसले लैने ते विचार विमर्श च उ'नेंगी केंद्र च रक्खना होग। Model of women's development to women-led development. Decision to make women-led development a G20 priority under our presidency of the group. If we are to be future ready, the focus should be to place women at the center of the discourse and at the center of the decision-making process. Jammu Kashmir आजीविका मिशन दी उम्मीद स्कीम तैह्त रियासी जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै पौनी ब्लाक दे इक स्वयं सहायता ग्रुप दी डोगरा रूरल हाट कायम करने च मदाद दित्ती गेई। मार्च 2021 च शुरू कीते गेदे इस कारोबारी यूनिट च नेकां महिलाएं गी हुनरमंदी दी सिखलाई दित्ती जा करदी ऐ। उ'नेंगी बक्ख-बक्ख चाल्ली दे खाद्य पदार्थ बनाने, उंदी पैकिंग करने ते सोशल मीडिया उप्पर प्रचारित करने दी सिखलाई बी दित्ती गेई ऐ। इस मौके उप्पर 20 किस्में दे खाद्य पदार्थ बना करदियां न महिलां ते इ'नेंगी सारे पदार्थ दी बड़ी मती मंग ऐ। शिवखोड़ी जाने आह्ले मते सारे यात्रियें लेई एह् इक मनपसंद थाह्र बनी चुकी दी ऐ। इंदी सलाना बिक्री 2 ब'रें दे अंदर 7 लक्ख रपेऽ पुज्जी गेदी ऐ। The Indian Institute of Corporate Affairs ने जम्मू दे इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट कन्नै रलियै नमीं दिल्ली च इक नमां programme Executive MBA in Corporate Affairs and Management शुरू कीता ऐ। कार्यक्रमै दा शुभारंभ भारत सरकार दे कारपोरेट अफेयर्स आह्ले मंत्रालय दे सचिव मनोज गोविल होरें कीता। इस मौके बोर्ड ऑफ गवर्नेंस दे अध्यक्ष डाक्टर मिलिंद पी कांबले, जम्मू आईआईएम दे प्रोफेसर बी.एस. सहाय ते एह्दे अलावा प्रवीण कुमार, आईआईसीए दे डायरेक्टर जनरल ते CEO professor Naveen Sirohi, school of finance दे प्रमुख डाक्टर महेश गाडकर ते आईआईएम जम्मू दे चेयरपर्सन, एमबीए दे एग्जीक्यूटिव हुंदे अलावा केईं होर बड्डियां हस्तियां ते अमले दे सदस्य बी एह्दे च मौजूद हे। किट्ठे गी संबोधित करदे होई गोविल हुंदी शुरुआत दे इक ध्याड़े गी ऐतिहासिक करार दसदे होई जे आईआईसीए ते आईआईएम जम्मू आसेआ प्रोग्राम गी तयशुदा समें च शुरू करने दे लेई उ'नें सराहना कीती। डाक्टर कांबले होरें समारोह च बोलदे होई प्रोग्राम गी दौनें संस्थानें लेई म्हत्तवै आह्ला मील दा पत्थर दस्सेआ। रंगें दे ध्यार होली दा भारत च बड़ा मता म्हत्तव ऐ ते एह् तकरीबन पूरे मुल्खै च बड़े उत्साह कन्नै मनाया जंदा ऐ। पैह्ले ध्याड़े एह् ध्यार होलिका दहन ते लौह्की होली दे रूपा च मनाया जंदा ऐ ते दूए ध्याड़े खुशी कन्नै होली मनाई जंदी ऐ। मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें च एह् ध्यार गी बक्ख-बक्ख नांऽ कन्नै मनाया जंदा ऐ। जम्मू प्रांता च एह् ध्यार अज्ज मनाया जा करदा ऐ। इस ध्याड़े लोक अपने परिवार आह्लें, रिश्तेदारें ते दोस्तें मित्तरें उप्पर रंग सुट्टियै उंदे लेई हिरख प्यार ते सम्मान दा प्रदर्शन करदे न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें होली दे ध्यार उप्पर लोकें गी शुभकामनां दित्तियां न। अपने इक संदेश च लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे रंगें दा एह् ध्यार समानता ते भाईचारे दी भावना दा प्रतीक ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर दे लोकें गी होली दी मुबारकबाद दित्ती ऐ। पुलिस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह होरें बी जम्मू कश्मीर दे लोकें ते पूरे पुलिस परिवारें, सुरक्षा बलें ते उंदे परिवार आह्लें गी होली उप्पर शुभकामनां भेंट कीतियां न। जम्मू च बी होली दा ध्यार खुशी ते उत्साह दे कन्नै मनाया गेआ। इस मौके नेकां थाह्रें नौजवानें, जागतें ते कुड़ियें दी टोलियां ढोल बजांदे ते नचदे गांदे खुशी मनांदे दिक्खे गे। नेकां थाह्रें लोकें किट्ठे होइयै सामूहिक तौर उप्पर एह् ध्यार मनाया ते मिठाइयां तकसीम करियै खुशी जाह्र कीती। तोआईं उधमपुर च बी होली दा ध्यार रिवायती जोश ते उत्साह दे कन्नै मनाया गेआ। केइयें थाह्रें लोकें जलूस कड्ढियै ते नचदे गांदे होई एह् ध्यार मनाया। धार्मिक ते समाजिक संगठनें दी तरफा दा बी इक जलूस कड्ढेआ गेआ। इस मौके उप्पर पुलिस दे डीआईजी सुलेमान चौधरी होर बी मुक्ख तौरा पर शामिल होए दे हे। प्रदेश दे दूए हिस्सें आह्ले लेखा भद्रवाह कस्बे च बी लोकें बड़ी खुशी दे कन्नै होली दा ध्यार मनाया। नौजवानें टोलियां बनाइयै इक दूए पर रंग सुट्टे ते मिठाइयां तकसीम करियै खुशी मनाई। लक्ष्मी नारायण चौक च खास समारोह दा आयोजन कीता गेआ। बाद च इत्थूं दा इक जलूस बी कड्ढेआ गेआ। पुलिस दी तरफा दा लोड़चदे सुरक्षा बंदोबस्त कीते गेदे हे। इयां गै सांबा जिले दी सरहदी सुरक्षा चौकी चलेहारी च बी होली दा ध्यार बड़ी खुशी ते उत्साह दे कन्नै मनाया गेआ। इस मौके उप्पर मकामी लोकें उत्थै तैनात बीएसएफ दे जवानें ते उंदे परिवार आह्लें कन्नै रलियै एह् ध्यार मनाया। ने अपना समय निकालकर हमारे जवानों के साथ होली खेली है। मैं इन सभी का काफी शुक्रगुजार रहूंगा और देशवासियों को भी इस चीज का मैं आश्वासन देना चाहूंगा कि आप लोग भी इस रंगों के त्योहार को, इस पर्व को हर्षोल्लास के साथ मनाएं। ये हर घड़ी हमारी रक्षा के लिए यहाँ बॉर्डर पर खड़े रहते हैं, तो हमारा भी फर्ज है कि हम छोटी-छोटी खुशियाँ इनको दें, इनको अपने घर की कमी महसूस ना हो, अपने त्योहारों की कमी महसूस ना हो, इसलिए हम हर त्योहार इनके साथ मनाते हैं। पुंछ जिले च बी होली दा ध्यार बड़ी खुशी ते उत्साह दे कन्नै मनाया गेआ। इस मौके उप्पर मुक्ख समारोह पुंछ दे गीता भवन च लोआया गेआ, जित्थूं दा सनातन धर्म सभा दी तरफा दा इक धार्मिक जलूस कड्ढेआ गेआ। शैह्‌रै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां लंघने परैंत गीता भवन पुज्जियै एह् जलूस संपन्न होआ। एह्दे च बक्ख-बक्ख तबके दे मते सारे लोक शामिल होए। अंतर्राष्ट्री महिला दिवस मनाने दे सरबंधै च फौज दी राष्ट्री राइफल दी तरफा दा रामबन जिले दी सब डिवीजन बनिहाल दे दूर दरेडे बक्ख-बक्ख ग्राएं च मैडिकल कैंपें दा सरिस्ता कीता गेआ। एह् मुफ्त मैडिकल कैंप गवर्नमेंट स्कूल हिंजल ते दुल्ली गाम च लोआए गे, जित्थै मती गिनतरी च लोकें ते खास तौर पर महिलाएं अपनी मैडिकल जांच करवाई। इस कैंप च फौज, सेह्त मैह्कमे ते आयुष दे डाक्टरें मरीजें दी डाक्टरी मुआयना कीता। तो खड़ा होना ही है, आप थोड़ा इस साइड आ जाइए। प्हाड़ी ट्राइब शेड्यूल ट्राइब फोरम ने इक तबके दी पिछड़ेपन ते गुलामी थमां मुक्त करोआने गी लेइयै भविक्ख च कीती जाने आह्ली कार्रवाई ते मजूदा हालात गी लेइयै सेंट्रल वर्किंग कमेटी दे इक रोजा सम्मेलन दा आयोजन कीता। जम्मू ते कश्मीर दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां तकरीबन 140 प्रतिनिधि रजौरी च लग्गे दे इस सम्मेलन च शामिल होए। इस दौरान प्हाड़ी तबके दी सशक्त बनाने गी लेइयै व्यापक चर्चा कीती गेई। प्हाड़ी ट्राइब शेड्यूल ट्राइब फोरम दे कार्यकारी सदस्य विक्रांत शर्मा होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई आखेआ जे पूरी मेद ऐ जे संसद दे अगले इजलास च साढ़ा बिल पेश ते पास कीता जाग। उ'नें आखेआ। उसी के लिए हमारे सेंट्रल वर्किंग की जम्मू श्रीनगर जरनैली सड़का उप्पर रामबन जिले च इक बड़ी बड्डी पस्सी पौने दे चलदे इक जने दी मौत होई गेई ते सत्त दूए जख्मी होई गे। बचाव कम्म जारी ऐ ते सड़का उप्पर दौनें पासै ट्रैफिक बंद करी दित्ती गेदी ऐ। जरनैली सड़का गी एसएसपी मोहिता शर्मा हुंदे मताबक रामबन कस्बे दे कोल सेरी ग्रां च जरनैली सड़का उप्पर पस्सी पौने करी दो गड्डियां मलबे हेठ दबोई गेइयां। इस कारण अट्ठ लोक जख्मी होई गे, जिंदे चा सुरजीत सिंह गी गंभीर जख्में दे चलदे बाद च ओह्दी मौत होई गेई। जख्मियें गी अस्पताल दाखल करोआई दित्ता गेआ ऐ, जिंदे च मोहम्मद ताज, हामिद, रुबीना बेगम, सकीना बेगम, सलमा बानी, ओम राज ते आमिर शामिल न। होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।